मोर देश के मयारुक रहवइया हो, जोहार। मन की बात म एक घांव फेर आप सब्बो मन के स्वागत हे। मार्च के ये महीना वैश्विक स्तर म बहुते हलचल भरे रहे हे। हम सब्बो मन ल सुरता हे कि जम्मो दुनिया भूतकाल म कोविड के चलत एक लंबा बखत तक अनेकों समस्या ले गुजरे रहिस। हम सब्बो मन के ये अपेक्षा रहिस कि कोरोना के संकट ले निकले के बाद दुनिया नवा सिरा ले प्रगति के रद्दा म आघू बढ़ही। फेर दुनिया के आने-आने क्षेत्र म सरलग युद्ध अउ संघर्ष के परिस्थिति बनत चले गइस। वर्तमान म हमर पड़ोस म एक महीना ले भीषण युद्ध चलत हे। हमर लाखों परिवार के सगा संबंधी वो देश मन म रहिथें, खास तौर म खाड़ी देश म काम करथें। मैं खाड़ी देश मन के बड़ आभारी हंव। वो मन अइसने 1 करोड़ ले जादा भारतीय मन ल उहां हर रकम के मदद देवत हें। संगवारी हो, जेन क्षेत्र म अभी युद्ध चलत हे, वो क्षेत्र हमर ऊर्जा आवश्यकता के बड़का केंद्र हे। इही कारण ले दुनिया भर म पेट्रोल अउ डीजल ल लेके संकट के स्थिति बनत जात हे। हमर वैश्विक संबंध, आने-आने देश ले मिलत सहयोग अउ पाछू एक दशक म देश के जेन सामर्थ्य बने हे, एखरे चलत भारत ये परिस्थिति मन के डट के मुकाबला करत हे। संगवारी हो, निश्चित तौर म ये चुनौतीपूर्ण समय हे। मैं आज मन की बात के माध्यम ले सब्बो देशवासी मन ले फेर ये आग्रह करहूं कि हमन ला एकजुट होके ये चुनौती ले बाहिर निकलना हे। जेन मन ये विषय म घलो राजनीति करत हें, वो मन ला राजनीति नइ करना चाही। ये देश के 140 करोड़ देशवासी मन के हित ले जुड़े विषय हे। एमे स्वार्थ भरे राजनीति के कोनो जगह नइ हे। अइसन म जेन भी लोगन मन अफवाह फैलावत हें, वो मन देश के बहुते बड़का नकसान करत हें। मैं सब्बो देशवासी मन ले अपील घलो करहूं कि वो मन जागरूक रहें, अफवाह के बहकावा म झन आवंय। सरकार कोति ले आप मन ल जेन सरलग जानकारी दे जात हे, ओखर ऊपर भरोसा करव अउ ओखरे ऊपर विश्वास करके कोनो कदम उठावव। मोला हर दारी कस ये पइत विश्वास हे कि जइसे हमन देश के 140 करोड़ देशवासी मन के सामर्थ्य ले जुन्ना संकट मन ला हराए रहेन, ये पइत घलो हम सब्बो मन मिलके ये कठिन हालत ले बहुते अच्छा रकम ले बाहिर निकल जाबो। मोर देश के मयारुक रहवइया हो, भारत के ताकत इहां के कोटि-कोटि लोगन मन म निहित हे। आज मन की बात म एक अइसन प्रयास के बारे म बताना चाहत हंव, जेन देशवासी मन के जनभागीदारी के भावना ल दर्शाथे। ये प्रयास हे ज्ञान भारतम सर्वे, जेखर नता हमर महान संस्कृति अउ समृद्ध विरासत ले हे। एखर उद्देश्य देश भर म मौजूद मेनस्क्रिप्ट माने पांडुलिपि मन के बारे म जानकारी जमा करना हे। ये सर्वे ले जुड़े के एक माध्यम ज्ञान भारतम ऐप हे। आप मन करा अगर कोनो मेनस्क्रिप्ट हे, पांडुलिपि हे, या ओखर बारे म जानकारी हे, त ओखर फोटो ज्ञान भारतम ऐप म खचित साझा करव। हर प्रविष्टि ले जुड़े जानकारी ल दर्ज करे ले पहिली ओखर पुष्टि घलो करे जाथे। मोला ये बात के खुशी हे कि अब तक हजारों मेनस्क्रिप्ट, पांडुलिपि लोगन मन साझा करे हें। उदाहरण के रूप म अरुणाचल प्रदेश के नामसाई के चाओ नंती सिंध लोकांग जी ह ताई लिपि म पांडुलिपि मन ल साझा करे हें। अमृतसर के भाई अमित सिंह राणा ह गुरुमुखी लिपि म पांडुलिपि साझा करे हें। ये हमर महान सिख परंपरा अउ पंजाबी भाखा ले जुड़े लिपि हे। कुछ संस्था मन पाम लीफ माने ताड़ के पाना म लिखाए पांडुलिपि दे हें। राजस्थान के अभय जैन ग्रंथालय ह ताम्रपत्र म लिखाए बहुत अकन जुन्ना पांडुलिपि मन ल साझा करे हें। उहें, लद्दाख के हेमिस मोनेस्ट्री ह तिब्बती म बहुमूल्य पांडुलिपि मन के बारे म जानकारी दे हें। इहां मैं कुछे उदाहरण दे हंव। ये सर्वे जून के मध्य तक जारी रहे वाला हे। आप सब्बो मन ले मोर आग्रह हे कि अपन संस्कृति ले जुरियाए पहलू मन ल आघू म लावव अउ साझा करव। मोर देश के मयारुक रहवइया हो, भारत दुनिया के सबले युवा देश हे। देश के युवा मन के ताकत जब राष्ट्र निर्माण ले जुड़थे, तब बहुते बड़का मदद मिलथे। राष्ट्र निर्माण के ये दायित्व ल निभाए म बड़का भूमिका निभावत हे मोर युवा भारत, माने माई भारत संगठन। ये संगठन देश के युवा मन ल आने-आने सकारात्मक गतिविधि मन ले जोड़त हे। हालेच म माई भारत द्वारा बजट क्वेस्ट के आयोजन करे गइस। एखर उद्देश्य रहिस देश भर के युवा मन ल बजट प्रक्रिया अउ नीति निर्माण ले जोड़ना। एखर ले जुड़े प्रश्नोत्तरी म देश भर ले करीबन 12 लाख युवा मन हिस्सा लेइन। प्रश्नोत्तरी के बाद करीबन 1,60,000 प्रतिभागी मन ल निबंध प्रतियोगिता खातिर चुने गइस। मोला एमे ले कुछ निबंध पढ़े के मउका घलो मिलिस। एखर ले पता लगथे कि मोर युवा संगवारी मन देश के विकास म अपन योगदान दे बर कतका तत्पर हें। तेलंगाना के सूर्यापेट ले कोटला रघुबीर रेड्डी, उत्तर प्रदेश के बाराबंकी ले सौरभ बैसवार अउ बिहार के गोपालगंज ले सुमित कुमार ह किसान कल्याण ले जुड़े विषय म लिखे हें। पंजाब के मोहाली ले आंचल अउ ओडिशा के केंद्रपाड़ा ले ओम प्रकाश रथ माईलोगिन मन के अगुवाई म होए विकास ल आघू बढ़ाए के तरीका ऊपर अपन विचार प्रकट किए हें। हरियाणा के यमुना नगर ले प्रथम बरार ह लिखे हें कि खाली ग्रीन अउ क्लीन भारत समृद्ध भारत के रद्दा हे। एखर ले उनकर गहिर सोच के पता चलथे। दिल्ली के शंख गुप्ता के सुझाव हे कि ग्रामीण क्षेत्र म खेल प्रतिभा के चिन्हारी खातिर अउ जादा प्रयास होना चाही। हमर युवा संगवारी मन कौशल विकास अउ ईज ऑफ डूइंग बिजनेस म घलो अपन विचार साझा करे हें। मैं वो सब्बो युवा मन के सराहना करत हंव, जेन मन अपन विचार साझा करे हें। ये विचार देश ल आघू ले जाए म बहुते महत्वपूर्ण हे। मोर देश के मयारुक रहवइया हो, देश भर के क्रिकेट प्रेमी मन बर ये महीना जोश अउ उछाह भर देने वाला रहे हे, जब भारत ह टी20 विश्व कप म ऐतिहासिक जीत दर्ज करिस, त देश म हर कोती खुशी के लहर दौड़ गइस। अपन टीम के ये शानदार सफलता म हम सब्बो मन ला बहुत गरब हे। पाछू महीना के आखिरी म कर्नाटक के हुबली म एक बहुते रोचक मुकाबला देखे ल मिलिस। ये मुकाबला ल जीत के जम्मू कश्मीर के क्रिकेट टीम ह रणजी ट्रॉफी ल अपन नाव कर लेइस। सबले खुशी के बात हे कि करीबन 7 दशक के लंबा अगोरा के बाद ये टीम अपन पहली रणजी खिताब प्राप्त करिस। ये अभूतपूर्व सफलता खिलाड़ी मन के कइयों बछर के सरलग प्रयास के परिणाम हे। टीम के कप्तान पारस डोगरा ह अद्भुत कौशल देखाइन। अपन नेतृत्व ले ये जीत म वो मन विशेष योगदान देइन। आज देश म कश्मीर के युवा गेंदबाज आकिब नबी के प्रदर्शन के घलो चर्चा होवत हे, जेन मन रणजी सीजन म 60 विकेट लिए हें। ये जीत ले टीम के खिलाड़ी अउ प्रशिक्षण दल के संगे संग जम्मू कश्मीर के लोगन मन बहुते रोमांचित हें। क्रिकेट के मैदान म ये शानदार प्रदर्शन के बाद उहां के युवा मन म खेल के प्रति उत्साह अउ बाढ़ गे हे। अवइया बखत म ये कइयों युवा मन ल खेल ल अपनाए खातिर प्रेरित करही। जम्मू कश्मीर के लोगन मन म खेल ल लेके गजब के जज्बा रहे हे। मोला खुशी हे कि अब ये बड़का खेल आयोजन मन के केंद्र घलो बनत जात हे। खेलो इंडिया विंटर गेम्स खातिर गुलमर्ग त पहिलेच अपन पहिचान बना चुके हे। फुटबॉल जइसन खेल घलो इहां के युवा मन के बीच म बने लोकप्रिय हे। मोला आशा हे कि अवइया बखत म जम्मू कश्मीर के खिलाड़ी मन के जीत के ये सिलसिला अइसनेच जारी रही। मोर देश के मयारुक रहवइया हो, मैं अक्सर कहिथंव, जेन खेलही, वो खिलही। मोला ये देख के बने लगिस कि हमर देश के युवा मन अब वो खेल मन ल घलो खूबे अपनावत हें, जेन पहिली ओतका लोकप्रिय नइ रहिस। उत्तर प्रदेश के प्रतिभाशाली एथलीट गुलवीर सिंह ह अइसनेच एक खेल म कमाल करके देखाए हे। वो मन कुछे हफ्ता पाछू New York city half marathon म तीसर स्थान प्राप्त कर इतिहास रच डालिन। वो 1 घंटा ले कमती बखत म अर्ध मैराथन पूरा करइया पहिली भारतीय एथलीट बनिन। स्क्वाश खिलाड़ी बेटी अनाहत सिंह स्क्वाश ऑन फायर ओपन के बड़का अंतर्राष्ट्रीय खिताब अपन नांव करिन। खाली 17 बछर के उमिर म वोमन ये सफलता प्राप्त करिन। एखरे संगे संग वोमन पीएसए वर्ल्ड रैंकिंग म टॉप 20 म जगह बनाए वाला सबले कम उमिर के एशियाई महिला खिलाड़ी बन गे हे। मोला अस्मिता एथलेटिक्स लीग के जानकारी घलो मिले हे। एमे 8 मार्च के महिला दिवस के अवसर म कइयों खेलकूद गतिविधि के शानदार आयोजन करे गइस। लीग म करीबन 2 लाख बेटी मन भागीदारी करिन। ये देख के बने लगिस कि भारत के नारी शक्ति देश म होवत ये खेल रूपांतरण म विशेष भूमिका निभावत हे। संगवारी हो, मोर हरदम ले ये आग्रह रहे हे कि आप सब्बो मन अपन फिटनेस ऊपर खचित ध्यान देवव। अंतर्राष्ट्रीय योग दिवस म अब 100 दिन ले भी कम समय बाचे हे। पूरा दुनिया म योग के प्रति आकर्षण घलो सरलग बाढ़त हे। अफ्रीका के जिबूती म अलमिस जी अपन अरविंद योग सेंटर के माध्यम ले योग ल बढ़ावा देवत हे। वो इहां के कइयों अउ ठिया म घलो लोगन मन ल योग सिखोथें। आप मन म कइयों लोगन मन इंस्टाग्राम कंटेंट क्रिएटर युवराज दुआ के पोस्ट म मोर जवाब ल लेके टिप्पणी करे हें। वो मन मोर ले आग्रह करे रहिन कि मैं उनखर ददा ले कहंव कि वो शक्कर के सेवन कमती करंय। मोला खुशी हे कि मोर अनुरोध के उनखर ददा ऊपर सकारात्मक प्रभाव पड़े हे। मैं आप सब्बो मन ले आग्रह करहूं कि आप मन घलो शक्कर के सेवन कम करव। अउ जइसे मैं पहिली घलो कहे हंव, हमन ल खाए के तेल म 10 प्रतिशत के कटौती घलो करना हे। ये नान-नान प्रयास ले आप मन मोटापा अउ जीवन शैली ले जुड़े बीमारी ले दुरिहा रहू। मोर देश के मयारुक रहवइया हो, एक जुन्ना कहावत हे, करत करत अभ्यास के जड़मत होत सुजान। माने, जब हम सरलग अभ्यास करथन, त ओतके जादा बुद्धिमत्ता प्राप्त करत जाथन। लोगन मन घलो सबले अच्छा तब सीखथें, जब उनखर सक्रिय भागीदारी होथे। मोला बेंगलुरु म शिक्षा ले जुड़े एक अनूठा प्रयास के बारे म जानकारी मिले हे। इहां एक ठन टीम प्रयोग इंस्टीट्यूट ऑफ एजुकेशन रिसर्च चलावत हे। ये टीम के शोध परियोजना म विशेष फोकस हे। ये टीम स्कूल स्तर म विज्ञान शिक्षा ल लोकप्रिय बनाए म जुटे हे। वो मन अन्वेषण नांव के एक ठन प्रयोग करे हें। एखर माध्यम ले 9वीं ले 12वीं कक्षा तक के विद्यार्थी मन ल रसायन शास्त्र, मृदा विज्ञान अउ वेलनेस जइसन क्षेत्र म नवाचार करे के मौका मिलथे। एखर ले विद्यार्थी मन ल शोध के बहुते अच्छा अनुभव प्राप्त होथे। साथे अपन परियोजना ल प्रकाशित करे के मंच घलो मिलथे। संगवारी हो, परीक्षा म चर्चा के दौरान कुछ विद्यार्थी मन मोला बताए रहिन कि वो मन विज्ञान पढ़ना त चाहथें, फेर वो मन ल एखर ले डर घलो लगथे। ये दिशा म प्रयोग के टीम के प्रयास बहुते सराहनीय हे। ये पहल विद्यार्थी मन ल विज्ञान के संग जुड़े अउ प्रायोगिक तौर म कुछ करके दिखाए के मौका देथे। जब हम कोनो जिनिस ल खुद करके देखथन, जिज्ञासा अउ रुचि पैदा होथे। कोन जानथे कि मोर ये युवा संगवारी मन म कोनो अवइया बखत के बेहतरीन वैज्ञानिक होवय। संगवारी हो, शिक्षा के माध्यम ले अतीत ल संरक्षित करे अउ भविष्य ल तियार करे के एक प्रयास नागा समुदाय घलो करत हे। ये समुदाय के लोगन मन अपन आदिवासी परंपरा के बहुत सम्मान करथें। वो मन ए ऊपर गरब त करथेंच, संगे संग अपन पहल ल आधुनिक घलो रखथें। नागा जनजाति म मोरुंग लर्निंग के एक ठन पारंपरिक व्यवस्था रहिस। एमे सियान लोगन मन अपन अनुभव ले युवा मन ल पारंपरिक ज्ञान, इतिहास अउ जीवन कौशल के बारे म बतावत रहिन। बखत के संग ये व्यवस्था अब मोरुंग कॉन्सेप्ट ऑफ एजुकेशन म बदल गे हे। एखर माध्यम ले लइका मन म गणित अउ विज्ञान जइसन विषय मन म रुचि पैदा करे जाथे। एमे समुदाय के सियान मन वो मन ल कहनी, लोकगीत अउ पारंपरिक खेल के संग जीवन कौशल सिखोथें। इही रकम हमर नागालैंड अपन सांस्कृतिक विरासत ल सुरक्षित रखत हुए लइका मन के शिक्षा ल आघू ले जावत हे। आप मन ल घलो अपन क्षेत्र म अइसन प्रयास मन के बारे म पता लगय त मोला खचित साझा करहू। मोर देश के मयारुक रहवैया हो, देश के कइयों हिस्सा म गर्मी के शुरुआत हो चुके हे। माने ये बखत जल संरक्षण के अपन संकल्प ल फेर दोहराए के हे। पाछू 11 बछर म जल संचय अभियान ह लोगन मन ल बहुत जागरूक बनाए हे। ये अभियान के अंतर्गत देश भर म करीबन 50 लाख कृत्रिम जल संरक्षण संरचना बनाए गे हे। मोला ये देख के बने लगथे कि अब जल संकट ले निपटे खातिर गांव-गांव म सामुदायिक स्तर म प्रयास होए लगे हे। कहूं जुन्ना तरिया मन के सफाई होवत हे, कहूं बरसात के पानी ल सहेजे के प्रयास करे जात हे। अमृत सरोवर अभियान के अंतर्गत घलो देश भर म करीबन 70,000 अमृत सरोवर बनाए गे हे। बरसात के मौसम हबरे के पहिली ये तरिया मन के साफ सफाई घलो शुरू हो गे हे। आज मैं आप मन संग कुछ प्रेरक उदाहरण घलो साझा करना चाहत हौं। ये उदाहरण बताथे कि जन भागीदारी ले जल संरक्षण के काम कतका व्यापक हो जाथे। संगवारी हो, त्रिपुरा के जम्पुई पहाड़ी मन म बसे वांगमुन गांव 3000 फीट के ऊंचाई म बसे हे। ये गांव पानी के गंभीर संकट के सामना करत रहिस। गर्मी के दिन म गांव के लोगन मन पानी खातिर लंबा दूरी तय करत रहिन। आखिर म गांव के लोगन मन बरसात के हर बूंद ल सहेजे के निर्णय करिन। आज वांगमुन गांव के लगभग हर घर म छत ऊपर रेन वाटर हार्वेस्टिंग सिस्टम स्थापित हो गे हे। जेन गांव कभू पानी के कमी ले जूझत रहिस, वो जल संरक्षण के एक प्रेरक उदाहरण बन गे हे। संगवारी हो, इही रकम छत्तीसगढ़ के कोरिया जिला म घलो एक ठन अनोखा पहल देखे ल मिलिस। इहां के किसान मन एक ठन सरल फेर प्रभावशाली आइडिया ऊपर काम करिन। इहां के किसान मन अपन खेत म नान-नान रिचार्ज तरिया अउ सोख्ता गड्ढा बनाइन, जेमे बरसात के पानी खेतेच म रुके लागिस अउ धीरे-धीरे वो जमीन के भीतरी जाए लगिस। आज ये क्षेत्र के 1200 ले जादा किसान मन ये मॉडल ला अपना चुके हें अउ गांव के भूजल स्तर बहुत बेहतर हो गे हे। इही रकम तेलंगाना के मंचेरियाल जिला के मुधीगुंटा गांव म घलो लोगन मन मिलके पानी के समस्या दूर करे हें। गांव के 400 परिवार मन अपन घरेच म सोख्ता गड्ढा बनाइन अउ जल संरक्षण के जन आंदोलन बना देइन। एखर ले गांव के भूजल स्तर बेहतर होए हे, साथे प्रदूषित पानी के कारण होवइया बीमारी मन बहुत कम हो गे हे। मोर देश के मयारुक रहवइया हो, हमर मछुआरा भाई बहिनी मन खाली समुद्र के योद्धा नइ हें, भलुक वो मन आत्मनिर्भर भारत के एक मजबूत नींव घलो हें। वो मन बिहिनिया होए ले पहिली समुद्र के लहर संग जूझत अपन परिवार के संगे संग देश के अर्थव्यवस्था ल मजबूती दे म जुट जाथें। अइसन परिश्रमी मछुआरा मन के जिंदगी आज कइयों रकम ले आसान बनाए जात हे। चाहे बंदरगाह के विकास हो या मछुआरा मन बर बीमा, अइसन कइयों पहल वो मन के बहुत काम आवत हे। हमन जानथन कि समुद्र म उनखर गतिविधि ला मौसम के रुख बहुत प्रभावित करथे। एला देखत हुए तकनीकी के जरिया घलो उनखर पूरा मदद करे जात हे। मोला बहुत खुशी हे कि अइसन प्रयास ले हमर मत्स्य क्षेत्र खाली समृद्ध नइ होवत हे, भलुक कुछ नवा करे के जज्बा घलो भरत हे। आज मछली पालन अउ समुद्री शैवाल के क्षेत्र म नवा नवाचार होवत हे अउ हमर मछुआरा भाई बहिनी मन आत्मनिर्भर बनत हें। ओडिशा के संबलपुर के सुजाता भूयान जी एक गृहिणी रहिन, फेर वो कुछ नवा करके अपन परिवार के अउ मदद करना चाहत रहिन। इही पाय के कुछ बछर पहिली वो मन हीराकुंड जलाशय म मछली पालन शुरू करिन। शुरुआती दिन उनखर बर आसान नइ रहिस। मौसम म होवइया बदलाव, मछली मन के खाए के प्रबंध अउ घर के जिम्मेदारी के संग संतुलन बनाना जइसन कइयों चुनौती रहिस, फेर उनखर हौसला अडिग रहिस। खाली 2-3 बछर के भीतर वो मन अपन प्रयास ल एक फलत फूलत धंधा म बदल देइन। आज उनखर सफलता समुदाय के माईलोगिन खातिर उम्मीद के नवा किरण बन गइस। संगवारी हो, लक्षद्वीप म मिनिकॉय के हाव्वा गुलजार जी के कहनी हमर दाई बहिनी के अद्भुत संकल्प शक्ति ल आघू म लाथे। असल म वो मन एक मछली प्रसंस्करण इकाई चलाथें। फेर उनला लगिस कि उनखर करा एक अच्छा कोल्ड स्टोरेज होतिस, त वो मन अउ अच्छा कर सकथें। इही पाय के वो मन कोल्ड स्टोरेज इकाई लगाए के फैसला करिन। आज इही उनखर ताकत बन चुके हे। अब वो मन बेहतर योजना के संग कारोबार कर पाथें। संगवारी हो, देश म आज हर कोती अइसन प्रयास होवत हे, जेन प्रेरित करे वाला हे। बेलगावी के शिवलिंग सतप्पा हुद्दार ह पारंपरिक खेती ले आने रद्दा चुनिस। एखर बर वो मन एक तरिया वाला खेत बनाइन। ये कारोबार खातिर वो मन ल प्रशिक्षण घलो मिलिस। अब अपन तरिया ले मछली के बिक्री करके वो अच्छा कमाई करत हें। उहें, समुद्री शैवाल के मांग ल देखत कइयों लोगन मन समुद्री शैवाल के खेती ल घलो अपनाए हें। एखर वो मन ल बड़ लाभ घलो होवत हे। मैं एक घांव फेर मछली पालन क्षेत्र ले जुड़े सब्बो लोगन मन के सराहना करत हंव। हमर अर्थव्यवस्था ल सशक्त बनाए खातिर उनखर प्रयास बहुते प्रशंसनीय हे। मोर देश के मयारुक रहवैया हो, जब समाज खुद आगू आथे, त नान-नान प्रयास घलो बड़का बदलाव के नींव बन जाथे। हमर देश के आने-आने हिस्सा म अइसने कइयों उदाहरण आघू म आवत हें, जेन हमन ल इही सिखाथें। हालेच म उत्तर प्रदेश के वाराणसी म एक प्रेरक प्रयास देखे ल मिलिस। उहां 1 घंटा म 2,51,000 ले जादा पौधा लगाए गइस अउ एक नवा गिनीज विश्व रिकॉर्ड बनिस। ये प्रयास के सबले खास बात ये रहिस कि एमे हजारों लोगन मन एक सगरा जुड़िन। छात्र, जवान, स्वयंसेवी संगठन, आने-आने संस्था, सब्बो मन मिलके ये काम ल संभव बनाइन। जन भागीदारी के इही स्वरूप एक पेड़ माँ के नाम अभियान के दौरान घलो दिखथे। ये अभियान के अंतर्गत देश भर म करोड़ों पेड़ लगाए गे हे। संगवारी हो, नागालैंड के चिजामी गांव ले घलो एक बहुते प्रेरक प्रयास आघू म आए हे। चिजामी गांव के माई लोगिन मन मिलके 150 ले जादा किसिम के पारंपरिक बीजा मन ल सुरक्षित रखत हें। ये बीजा मन ल एक सामुदायिक बीज बैंक म संरक्षित करे जात हे, जेला गांव के माई लोगिन मन चलाथें। एमे चाउर, बाजरा, मक्का, दाल, सब्जी अउ कइयों रकम के जड़ी बूटी मन शामिल हें। ये एक अइसे प्रयास हे, जेमे ज्ञान घलो सुरक्षित हे, परंपरा घलो जीवित हे अउ अवइया पीढ़ी खातिर एक मजबूत आधार घलो तियार होवत हे। संगवारी हो, आज जब दुनिया जलवायु परिवर्तन जइसन चुनौती के सामना करत हे, त अइसन प्रयास हमन ल ये बताथे कि समाधान हमेशा कहूं दुरिहा नइ होवय। कइयो घांव हमर अपन पारंपरिक ज्ञान अउ सामुदायिक प्रयास हमन ल सबले मजबूत रद्दा देखाथे। मोर देश के मयारुक रहवैया हो, आज आप मन देश के कोनो छोटे बड़े शहर म जाहू, त एक बदलाव आप मन खचित देखहू। आप मन ल बड़का संख्या म घर के छत म सोलर पैनल लगे हुए दिख जाही। कुछे बछर पाछू तक ये इक्का दुक्का घर म दिखत रहिस, फेर आज पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना के प्रभाव देश के कोना कोना म दिखे लगे हे। ये योजना के कारण गुजरात के सुरेंद्रनगर जिला के पायल मुंजपारा के जिंदगी म बहुते बड़का बदलाव आए हे। वोमन सूर्य पहल के माध्यम ले सोलर पावर तकनीक के प्रशिक्षण लेइन अउ 4 महीना के सोलर पीवी तकनीशियन के पाठ्यक्रम पूरा करिन। अब वोमन एक कुशल सोलर तकनीशियन बन गे हें। पायल एक सोलर उद्यमी के रूप म अपन पहिचान बनावत हें। वोमन तीर तखार के जिला मन म सोलर रूफटॉप लगाए के काम करथें अउ एखर ले उनला हर महीना हजारों रुपया के आय होथे। संगवारी हो, मेरठ के अरुण कुमार घलो अब अपन इलाका म ऊर्जा दाता बन गे हें। हालेच म दिल्ली म होए कार्यक्रम म अरुण कुमार ह हिस्सा ले रहिन अउ अपन अनुभव साझा करे रहिन। वो मन बताइन कि वो मन न केवल बिजली बिल के बचत करत हें, भलुक अपन अतिरिक्त बिजली बेचत घलो हें। संगवारी हो, जयपुर के मुरलीधर जी के सफलता घलो कुछ अइसनेच हे। पहिली उनखर खेती डीजल पंप म निर्भर रहिस, जेखर ले हर बछर हजारों रुपया खर्चा होवत रहिस। जब वो मन सोलर पंप अपनाइन, त उनखर खेती के तरीका बदल गइस। अब वो मन ला ईंधन के चिंता नइ रहय, सिंचाई बखत म होथे अउ उनखर सालाना आय घलो बाढ़ गे हे। सबले महत्तम के बात ये हे कि उनखर परिवार साफ ऊर्जा के संग बेहतर जिंदगी जियत हे। संगवारी हो, पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना के फायदा उत्तर पूर्व के इलाका म घलो मिलत हे। त्रिपुरा म रियांग जनजाति के कइयों गांव अइसे रहिन, जिहां बिजली के समस्या रहिस। अब सोलर मिनी ग्रिड के माध्यम ले उहां के घर मन म उजियार रहिथे। उहां लइका मन अब संझा के बाद घलो पढ़ पावत हें। लोगन मन मोबाइल चार्ज कर पावत हें अउ गांव के सामाजिक जिंदगी घलो बदल गे हे। संगवारी हो, देश म सोलर ऊर्जा क्रांति के अइसने कोन जानी कतका उदाहरण हे। आप मन घलो ये क्रांति ले जुड़व अउ आने मन ल घलो जोड़व। मोर देश के मयारुक रहवइया हो, मन की बात खातिर मोला हर महीना देश के आने-आने हिस्सा ले ढेरन संदेशा मिलथे। ये संदेश मन ले ये पता चलथे कि दूर दराज के क्षेत्र म बइठे लोगन मन कतका चाव ले ये कार्यक्रम ल सुनथें। जब मैं आप मन के सुझाव पढ़थंव, त मोला लगथे कि ये खाली एक कार्यक्रम नइ हे, ये हम सब्बो मन के एक साझा संवाद बन गे हे। आप मन के विचार, आप मन के अनुभव ये कार्यक्रम ला सरलग बेहतर बनाए के प्रेरणा देथे। आप मन अपन तीर तखार के प्रेरक गाथा इही रकम साझा करत रहव। हो सकथे आप मन के एक नानुक प्रयास कोनो अउ के जिंदगी म बड़का बदलाव ले आए, कोनो ला आघू बढ़े के नवा हौसला दे दय। इही त रेडियो के असली ताकत हे। ये देश के आने-आने कोना म बइठे लोगन मन के एक विचार, एक भावना अउ एक उद्देश्य जोड़ देथे। अवइया महीना फेर मिलबो, कुछ नवा प्रेरक व्यक्तित्व मन संग, कुछ अइसे प्रयास मन संग, जेन हमन ल आघू बढ़े के नवा ऊर्जा देही। तब तक आप मन अपन अउ अपन परिवार के ध्यान रखव, स्वस्थ रहव, खुश रहव। गाड़ा गाड़ा धन्यवाद।